भोग लगांदा ओ, मेरा मोहन कुंडला वाला, सोहना भोग लगांदा ओ, मेरा मोहन कुंडला वाला, सोहनी बंसी बजांदा ओ, मेरा मोहन कुंडला वाला, सोहनी बंसी बजांदा ओ, मेरा मोहन कुंडला वाला, सोहनी बंसी बजांदा ओ, मेरा मोहन कुंडला वाला। ओह्दी सरलता दे उप्पर, सादगी दे उप्पर खुश होइयै श्री ठाकुर जी वेणु नाद करदे करदे, बंसी बजांदे बजांदे आंदे। भोंदू जिसलै दर्शन करदा ऐ, लग्गेआ ते सेही कि एह् कृष्ण ने, पर फिर बी कोल जाइयै पुछदा ऐ कि भाई, तेरा नांऽ केह् ऐ? हवान आखन लगे, मेरा नांऽ कन्हैया, कृष्ण। कृष्ण? तू नंद जी दा बेटा ऐ? आखन लगे, हां, नंद जी दा बेटा ऐ। तू ब्रज दा स्वामी ऐ? हां। तू भगवान ऐ? आखन लगे, आहो, लोक आखदे न, लोक आखदे न। कन्हैया, मड़ेआ, मेरे कन्नै दोस्ती करी लै हां, मित्रता करी लै। भगवान आखदे, कोई गल्ल निं भाई, जित्थै इन्ने ने, इक होर सेही। उस भोंदू दे कन्नै भगवान ने दोस्ती करी लेई, मित्रता करी लेई। कट्ठे गवां चरांदे न। और दपैह्‌री जाइयै सारे बैठियै ते वनभोज करदे न, रुट्टी खंदे न। रोज रोज ग्वाल बाल अपने घरा टिफन बनाइयै रुट्टी लेइयै आंदे न, कट्ठे बैठियै खानी। इक दिन कन्हैया आखन लगे कि भोंदू, अस ते रोज अपने घरा टिफन लेआने आं, रुट्टी लेआने आं, मड़ेआ, तूं ते कक्ख बी निं लेआंदा। आखन लगा, कन्हैया, कन्हैया, मैं अनाथ आं, मेरा कोई नेईं। मैं ना गुरु महाराज दे आश्रम दे विच रौह्ना होन्ना, गवें दी सेवा करना ऐ। इ'यां ते गुरु महाराज दे आश्रम दे विच, लंगर दे विच 24 घैंटे रुट्टी बनी दी होंदी ऐ, पर पता निं तुगी पसंद आवे जां नेईं आवे। भगवान आखदे, जो बने दा तूं लेइयै ते आ, मिगी सब स्वीकार ऐ। ते ठीक ऐ कन्हैया, फिर कल्ला कोला सारें दी रुट्टी दी जिम्मेवारी मेरी, तुसें सारें दी रुट्टी दी जिम्मेवारी मेरी। अगले दिन भोंदू छाबड़ी लेई 8-10 बंदे दी रुट्टियां पाइयां, दाल, चावल, सब्जी सब अपने कन्नै त्यार कीता ते पुज्जी गेआ भांडीर बन। श्री ठाकुर जी ने कट्ठे बैठियै बनभोज कीता, आखेआ कि भोंदू, बड़ा स्वाद ऐ, बड़ा स्वाद ऐ। नित्त दा नियम, रोज भोंदू छाबड़ी त्यार करदा ऐ, 8-10 बंदे दी रुट्टियां पाइयै अपने कन्नै भांडीर बन लेइयै जंदा ऐ। नंद किशोर जी दिखदे न कि एह् भोंदू, एह् इन्नी रुट्टियें दा करदा केह् ऐ? कल्ले ते खाई निं सकदा, बंडदा ऐ, सुट्टदा ऐ, एह् करदा केह् ऐ? शामीं जिसलै भोंदू आया वापस, नंद किशोर जी पुछदे न, भोंदू, एह् इन्नी रुट्टियां तूं लेइयै जन्ना होन्ना अपने कन्नै, केह् करना होन्ना इन्नी रुट्टियें दा? आखन लगा, महाराज जी, एह् रुट्टियां जेह्ड़ियां न, एह् कन्हैया ते कन्हैया दे दोस्त खांदे न। कन्हैया, कन्हैया कौन? गुरु महाराज, तुसें कन्हैया दा नेईं पता, कृष्ण दा नेईं पता? कृष्ण जो ब्रज दे स्वामी ने, बाबा नंद दे बेटे जो भगवान ने। नंद किशोर जी ने जो सुनेआ, नंद किशोर जी जानदे ने कि एह् सिद्धड़ा ऐ, लोक इसी पागल आखदे ने, पर भामें जो कुछ होए, एह् झूठा नेईं, एह् झूठा नेईं। पुच्छन लगे, कृष्ण, कृष्ण कैसे ने? उं'दा रंग कैसा ऐ? उं'दे वस्त्र कैसे ने? दिक्खने च कैसे ने? आखन लगा, महाराज जी, उं'दे स्वरूप दा वर्णन नेईं कीता जाई सकदा। कि बरहा पिंडम नटवर वपुः कर्णयोः कर्णिकारं बिभ्रद्भासा कनक कपिशं वैजयन्तीं च मालाम्। रन्ध्रान् वेणुरधर सुधया पूर्णयन् कूपवृन्ते वृन्दारण्यं स्वपदरमणं प्राविशत् गीतकीर्तिः। सांवला सांवला रंग, मुट्टियां मुट्टियां अक्खां, घुंघराले केश, गले दे विच वैजयंती दी माला, पीतांबर धारण कीते दा, हत्थ दे विच बंसी, अधरें दे उप्पर मुस्कान। अद्भुत उं'दा स्वरूप ऐ, अद्भुत उं'दा स्वरूप। समझी गे नंद किशोर जी कि एह्दे उप्पर भगवान दी किरपा होई गेई। आखेआ कि भोंदू, कल कन्हैया गी लेइयै ते आश्रम आई जाए। कल्ला दी जेह्ड़ी रुट्टी ऐ, कल्ला दा जेह्ड़ा भंडारा, लंगर, ओह् मेरी तरफा। कन्हैया गी आखेआ कि कल तेरे आस्तै स्पैशल दाल बाटी चूरमा बनागा, आइयै ते भोग लाए। ठीक ऐ महाराज। अगले दिन जिसलै भांडीरवन गौ चारण करने आस्तै गेआ भोंदू, भगवान आए, पुच्छन लगे, "अज्ज केह् लेआंदा?" "प्रभु, अज्ज ना कक्ख बी निं लेआंदा।" "क्यों?" "क्योंकि अज्ज दी जेह्ड़ी रुट्टी ऐ ना, अज्ज दा जेह्ड़ा भंडारा ऐ, ओह् गुरु महाराज दी तरफा ऐ। चल मेरे कन्नै, चल मेरे कन्नै।" भगवान आखन लगे, "भोंदू, मेरी दोस्ती तेरे कन्नै ऐ, मेरी मित्रता तेरे कन्नै ऐ, तेरे गुरु कन्नै नेईं। मैं निं जाना कुतै।" "कन्हैया, मड़ेआ मेरे आस्तै गै चल, जे मेरे कन्नै दोस्ती ऐ ते मेरी गल्ल गै मन्न। चल मेरे कन्नै।" "ना, ना, ना, बिल्कुल निं। मिगी कुसै दा निमंत्रण स्वीकार नेईं, मैं कुतै निं जाना।" "ते ठीक ऐ फिर कन्हैया, अज्जै कोला तेरी ते मेरी कच्ची, तू अपने रस्ते ते मैं अपने रस्ते।" भोंदू लगा जान ते भगवान पिच्छे पिच्छे दौड़। "ओ भोंदू, भोंदू, इक मिनट, इक मिनट रुकी जा, मड़ेआ इक मिनट रुकी जा, इक मिनट रुकी जा।" "हां, केह्? केह् ऐ, केह् ऐ?" भगवान आखन लगे कि भोंदू, एह् लोक मिगी इ'यां आखदे न कि मैं ब्रज दा स्वामी आं। मैं ब्रज दा स्वामी नेईं। ब्रज दी असली मालकन ते श्री राधा रानी ऐ, श्री किशोरी जी ने। और बिना राधा रानी दी अनुमति दे मैं वृंदावन दे विच, बरसाने दे विच, मथुरा दे विच पैर नेईं रक्खी सकदा। राधा रानी दी आज्ञा होग, अनुमति होग, तां गै मैं मथुरा दे विच आई सकना ऐ, वृंदावन बरसाने दे विच आई सकना ऐ। कि सुन बरसाने वाली, गुलाम तेरो बनवारी, सुन बरसाने वाली। मैं ते ओह्दा गुलाम, राधा रानी दा सेवक आं, पर अजें उंदी आज्ञा नेईं ऐ, सो मैं आई नेईं सकदा नगर दे विच। इ'यां कर, गुरु महाराज गी आख, जो तुसें पकाए दा, जो बनाए दा, अपने कन्नै लेइयै इत्थै आई, इत्थै बैठियै खन्ने। भोंदू गेआ, गुरु महाराज गी सारी गल्ल सनाई कि कन्हैया आखदे न कि अजें राधा रानी दी आज्ञा नेईं ऐ, मैं मथुरा नेईं आई सकदा। तुसें जो पकाए दा, जो बनाए दा, अपने कन्नै लेइयै ते आई जाओ इत्थै। ते अज्ज गुरु महाराज ने छाबड़ी त्यार कीती ऐ, दाल बाटी चूरमा रक्खेआ। भांडीरवन दे विच आए, पैह्ले ते दर्शन नेईं होआ, पर जिसलै भगत ने आवाज दित्ती ऐ, जिसलै उस भोले भाले भगत ने भगवान गी बुलाया ऐ, ते श्री ठाकुर जी आए, बड़े प्रेम दे कन्नै दाल बाटी चूरमा खाद्धा। और जिसलै कन्हैया जान लगे ते आखन लगे कि "गुरु महाराज, इक मिनट इद्धर आओ, नंद किशोर जी इद्धर आओ, तुंदे कन्नै गल्ल करनी।" "हां प्रभु, आज्ञा करो।" आखेआ कि महाराज जी, एह् जेह्ड़ा भोंदू ऐ ना, एह् बड़ा सिद्धा ऐ, बड़ा सरल, एह्दे मन दे विच कोई कपट नेईं ऐ। एह् मिगी अपना दोस्त समझदा ऐ, मित्र समझदा ऐ, और मैं नेईं चांह्दा कि साढ़ा एह् जेह्ड़ा रिश्ता ऐ, एह् खराब होवे। इस वास्ते इस लीला गी कुतै बाह्र प्रगट नेईं करेओ, कुसै गी सनाएओ नेईं, और दोबारा कदें भांडीरवन आएओ नेईं। नंद किशोर जी जदूं तकर जींदे रेह्, कदें बी भांडीरवन नेईं गे, और भोंदू भगत जदूं तकर जीवित रेहा, भगवान गी अपना मित्र, अपना सखा गै समझदा रेहा। नवम सरल सब सर छलहीना। नौमीं भक्ति ऐ कि जीवन च खाली सरलता आई जाए। तुस व्रत रक्खी पाओ, नेईं रक्खी पाओ, कोई गल्ल नेईं। ध्यान लगदा ऐ, नेईं लगदा, कोई गल्ल नेईं। पैसे नेईं, सामर्थ नेईं कि अस अपने घर कथा करवाई सकचै, सत्संग करवाई सकचै, कोई गल्ल नेईं। पर जीवन दे विच सादगी ते आई सकदी ऐ ना, सरलता ते आई सकदी ऐ। एह्दे उप्पर ते अपना गै कंट्रोल ऐ। केई बारी अस इ'नें कथाएं गी सुनने आं, सानूं विश्वास नेईं होंदा, यकीन नेईं होंदा, लगदा कि कपोल कल्पित गल्लां न, मनगढ़ंत गल्लां न, एह् सच्चाई नेईं ऐ। हुन एह् साढ़े सूफी जी आखा करा करदे हे कि एह् जेह्ड़ा आध्यात्मिक पथ ऐ ना, इत्थै दमाग नेईं चलदा, इत्थै दिल चलदा ऐ। दमाग दी गल्लां नेईं, जो मता दमाग लांदा ऐ, ओह् ते उलझी जंदा ऐ, फसी जंदा ऐ। एह् ते दिल दा मामला ऐ, एह् ते दिल दा मामला ऐ। इक रोगी ढिड्ड दे विच पीड़ होआ करे, ओह् रोगी गेआ वैद्य दे कोल, डाक्टर दे कोल, आखन लगा, "वैद्य जी, मेरे ढिड्ड दे विच बड़ी पीड़ ऐ, अक्ख चों बी कदें-कदें पानी चलदा ऐ, ढिड्ड च पीड़ ऐ, अक्ख चों पानी चलदा ऐ, कोई दवाई देओ।" वैद्य जी ने दो पुड़ियां दित्तियां, आखेआ, "इस पुड़ी दे विच सुरमा ऐ, अंजन ऐ, इस सुरमे गी लागा अक्ख दे उप्पर ते अक्ख दा पानी ठीक होई जाग। एह् जेह्ड़ा पानी चलदा ऐ, एह् ठीक होई जाग। पर एह् जेह्ड़ी पूड़ी ऐ, इस पूड़ी दे बिच ऐ चूरन। इस चूरन गी खागा, ढिड्ड पीड़ ठीक होई जाग। मुंडी मारी जा, ठीक ऐ, ठीक ऐ महाराज। पूड़ियां लेआंदियां घर, जेह्ड़ा ते ही सुरमा, सुरमा फक्का मारे पानी, ते जेह्दे च चूरन, ओह् चूरन लाया अक्ख दे उप्पर। हुन तुस सनाओ, ठीक होया होग? थोड़ा थोड़ा ठीक होना ते दूर, रोग होर बधी गेआ। गलती कुदी? उस वैद्य दी, जिन्ने पुड़ियां दित्तियां। डाक्टर दी? स्हेई ते नहीं गे? अच्छा, वैसे नींदर भी इद्धर गै आंदी है। नींदर भी केइयें घर ना नींदर पौंदी, सारी रात पासे पलटदे रौंह्दे न, पर जिसलै आन गे कथा दे बिच ते अजें 2 मिंट होए नहीं ते है ना? क्योंकि संसार ते वैसे भी आखदे न कि कांटों की छैया है और कांटों की छैया पर नींद नहीं आती। ये तो फूलों की सेज है और फूलों की सेज पर भी अगर नींद नहीं आए, ये कथा ते फुल्लें दी सेज है, जित्थै नींदर आई भी जा ते कोई एह्दे कन्नै भी कल्याण गै होना। इक बारी इक सेठ जी कथा कुथा च नहीं जंदे, पर घर आह्ली ने इक दिन आखेआ कि एड्डा बड्डा जग होआ करा करदा ऐ, अज्ज लास्ट दिन ऐ, अज्ज गै होई जाओ। एड्डा बड्डा जग भंडारा, लोक इन्नी दूरा दूरा दर्शन करने आस्तै आ करा करदे न, इक दिन गै होई आओ। कच्चा सड़े दा सेठ, फिर भी जिसलै घर आह्ली ने आखेआ ते आखदा, "चलो ठीक ऐ।" गेआ जग दे विच। लोकें जिसलै दिक्खेआ कि एह् ते कंजूस, ना कुतै कथा च जंदा, ना कुतै दान करदा, अज्ज आई कि'यां गेआ इत्थै? दो चार मैनेजमेंट आह्ले आखन लगे, "आओ, आओ, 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 आओ सेठ जी, आओ, आओ, आओ।" शैल आसन बछाया, "बैठो, बैठो, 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 बैठी।" अच्छा, जि'यां अजें कथा शुरू गै होई, व्यास जी ने अजें पैह्ला श्लोक बोलेआ गै, ते उद्धर गै सेठ जी, उद्धर गै सेई गे। 2-4 घैंटे कथा चली और 2-4 घैंटे शैल उ'नें नींदर अपनी फंडी। कथा मुक्की, लोक अपने अपने घरें, व्यास जी भी चली गे। सेठ जी दी जिसलै अक्ख खु'ल्ली ते इक बंदा बैठे दा उत्थै। "हां जी, कथा?" "अबे, हां, कथा होई, सब चली गे, हां, चली गे। ते तुस इद्धर?" ओह् बंदा आखन लगा, "महाराज जी, जिस दरी दे उप्पर बैठे दे ओ, दरी मेरी ऐ।" "उठो हुन।" "मैं तां ठीक, उठो हुन, जाओ।" दरी कड्ढी, बंदा भी गेआ ते सेठ भी अपने घर। घर आह्ली ने पुच्छेआ, "अज्ज कैसी लग्गी कथा?" आखदे, "बड़ा आनंद आया कथा च।" "बड़ा आनंद आया? केह् सुनेआ?" "सुनना केह् ही, उत्थै ते जिसलै पुज्जेआ ते सुनेआ, आओ, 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 बैठो, बैठो, ते फिर जाओ, इ'यै सुनेआ ऐ।" घर आह्ली आखन लगी, "एह् शब्द ब्रह्म ऐ, तुस समझे नहीं, एह् बड़ी बड्डी उच्ची गल्ल ऐ। आओ, बैठो, जाओ, एह् शब्द ब्रह्म ऐ, एह् तुसें नाम मिलेआ ऐ, इस नाम दा चिंतन नहीं छड्डेओ।" घर आह्ली ने सोचेआ कि हुन जे इ'यां गै आखी ओड़ेआ ते कुतै दोबारा जाए गै नहीं सत्संग। ते उ'न्नै बी अपनी लेसे भरूसे मारे कि दोबारा बी भेजना सत्संग च नहीं। एह् शब्द ब्रह्म ऐ, एह्दा चिंतन करना, एह्दा जप करना, आओ, बैठो, जाओ, बस इ'यै तुसें, एह् बड़ा बड्डा नाम ऐ। आखदा, "ठीक ऐ।" रुट्टी शुट्टी खाद्धी, कमरे च आया विश्राम करने आस्तै। रात होई ते नींदर नहीं आई, एह् नींदर ते फंडी बैठे दे कथा। नींदर नहीं आवे, बथेरे पासे पुसे पलटे, बज्जी गे 1, राती दे 1 बजे। और कुदरती उस दिन आई गेआ चोर। चोर जि'यां खिड़की चों अंदर एंटर होया, जि'यां अंदर एंटर होया, सेठ जी अग्गें आखन, "आओ, आओ, आओ, आओ।" ओह् जो सुनेआ ही ना सवेरे, "आओ, आओ।" ओह् चोर, उसी लग्गेआ कि स्हेई करियै पछानी मी, इ'न्नै रौला पाई ओड़ना। लगा चोर जान ते इन्ने च सेठ होर आखन, "बैठो, बैठो, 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 बैठो।" चोर बैठी, हत्थ जोड़ी आखे कि "सेठ जी, कुसै सनाएओ नहीं, कुसै सनाएओ नहीं, एह् जो मैं चोरी कीता, ले लो, एह् सारा समान तुं'दा, सारा समान तुं'दा।" ओह् पैह्ले ओह्दे हत्थ साफ करी आए दा ही शायद। ओह् सुन्ना चांदी सेठ दे अग्गें रक्खेआ, सेठ आखन लगा, "जाओ, जाओ, जाओ।" चोर निकली। थोड़ी देर बाद जिसलै इ'यां, उसलै अद्धी कच्ची नींदर च दिक्खेआ कि सामने सुन्ना चांदी पेदा। घर आह्ली गी आवाज दित्ती, "इद्धर आ, इद्धर आ, इद्धर आ।" उठ जल्दी आ।" घर आह्ली आई। आखन लगी, "केह् गल्ल होई?" "दिक्ख समान इत्थै, एह् समान दिक्ख।" घर आह्ली बी समझी गेई कि होएआ केह् ऐ। आखन लगी कि "पति देव दिक्खो, अज्ज कथा च गए ओ, नाम उत्थूं मिलेआ ना, नाम दी दात मिली, ते किन्ना कमाल होई गेआ। अज्ज खाली शब्द ब्रह्म दा जाप कीता ऐ, थोह्ड़ा जेहा एह् नाम जपेआ ऐ ते सुन्ने चांदी दी मोहरां अग्गें आई गेइयां। जे जीवन भर जाप करदे ते अज्ज सब तों अमीर असें होना ऐ, ते सारें कोला अमीर असें होना ऐ।" सो इद्धर ते सोने दा बी कमाल ऐ। कथा केह्ड़ी सना दा हा? एह् ते चलो बिच सनाया ना, गल्ल केह्ड़ी सना दा ही तुसें? हां जी, मैं गलती कुदी होई? दवाई दी गलती ऐ, डाक्टर दी गलती ऐ, जां मेरी गलती ऐ? ओह् जेह्ड़ा आया चेता नेईं? मैं ना भुल्ला दा। बोलिए वृंदावन बिहारी लाल की। गलती ऐ उस खाने आह्ले दी, जिन्ने समझेआ नेईं कि केह्ड़ी पुड़ी फक्का मारने आह्ली ऐ, ढिड्ड पीड़ ठीक करने आह्ली ऐ, और केह्ड़ी अक्ख उप्पर लाने आह्ली ऐ। एह् रोगी कोई होर नेईं, एह् अस तुस गै ओ रोगी, अस तुस गै ओ रोगी। एह् भव दा रोग लग्गे दा। पुनरपि जननम पुनरपि मरणम पुनरपि जननी जठरे शयनम, भज गोविंदम भज गोविंदम गोविंदम भज मूढ़मते। और ओह् वैद्य कोई होर नेईं, परमात्मा गै ओह् वैद्य, ओह् डाक्टर। और भगवान ने बी सानू दो पुड़ियां दित्तियां न, इक एह् दिल और इक एह् दिमाग। और एह् आखियै भेजेआ, दिल मेरे कन्नै लाया और दिमाग संसार दे विच। पर अस बी उल्टा करने आं, दिल लाने आं संसार दे कन्नै और दिमाग लाने आं भगवान दी कथा दे विच, गुरु दी बाणी दे उप्पर। कि राम जी ने इ'यां क्यों कीता, कृष्ण ने क्यों वस्त्र चोरी कीते, कृष्ण ने क्यों रास कीती, मर्म गी अस समझदे नेईं, इत्थै बड़ा दिमाग लाने आं। और दिल लाने आं संसार दे विच, धियें पुत्तरें दे विच, परिवार दे विच, जदकि संसार दिमाग कन्नै चलदा ऐ, संसार दिमाग कन्नै चलदा ऐ। ते दिल लागे ओ ते दिल टुट्टना बी ऐ। बड़े लोक साढ़े कोल आंदे न कि "महाराज जी, मेरा कोई नहीं बनेआ, महाराज जी, मेरा कोई नहीं बनेआ, एह् जिदे कन्नै ब्याहियै आई, एह् बी, एह् जेह्ड़े मेरे धियां पुत्तर, एह् बी नहीं।" कि दिल के अरमां आंसुओं में बह गए। अच्छा, केई ते हद्द करदे न, नच्ची नच्ची सनांदे, "टोटे टोटे हो गया दिल टोटे।" ऐसे मूर्ख भी हैं। सो आखने दा भाव कि दिल लाना ऐ ते श्री ठाकुर जी दे कन्नै लाओ, अपने गुरु महाराज दे कन्नै लाओ, गुरु महाराज दे चरणें कन्नै लाओ, उंदी बाणी उप्पर विश्वास रक्खो। गुरु दी बाणी उप्पर सानू विश्वास होवे, पर सानू ते संसार दी हर गल्ल दे उप्पर विश्वास। इक गुरु दी बाणी गी छड्डियै बाकी सारी गल्लें उप्पर विश्वास ऐ। सानू पूरा विश्वास ऐ कि साढ़े घर कोला चौथा पंजमा घर जेह्ड़ा ऐ, उस घर दी जेह्ड़ी माई ऐ, ओह् जरूर कुछ जानदी ऐ। हैं? तुंदे इद्धर ते नेईं, पर केईं जगह साढ़े पिंड बी, एह् दबलैड़ कन्नै आह्ला ग्रां साढ़ा गै, सानू पक्का यकीन ऐ कि साढ़े कोला चौथा पंजमा मकान जेह्ड़ा ऐ, उद्धर दी जेह्ड़ी माई ऐ, ओह् कुछ जानदी ऐ। जे कोई ओह्दी गल्ल बी करे तां फटाफट इ'यां, है ना? जां फिर हत्थ रक्खी लै सिर दे उप्पर कि माई दा वाईफाई इन्ना तेज ऐ कि इद्धर ओह्दी गल्ल कीती, घर उसी पता बी लग्गी जा कि मेरी एह् गल्ल होई ऐ। बिल्ली रस्ता कट्टी गेई ते केईं कन्नै आह्ली इ'यां खुंडी मारियै ना, "रुक, रुक, पिच्छे आह्ला जाई लै, ओह् मरे।" सानू पक्का यकीन ऐ कि जे निकली गे ते अज्ज कुछ ऐसी गड़बड़ होई ऐ। खाली टोकरा दिक्खी लेआ घरों निकलदे, केईं बस अज्ज ते गेआ दिन, अज्ज गेआ दिन। जे निकलदे निकलदे कुसै ने निच्छ मारी ओड़ी, फिर तेरा इक होर मार, इक होर मार, ओह् अगले भावें आए नहीं, पर इक होर मार। इ'नें चीजें उप्पर सानू यकीन ऐ, विश्वास, पर गुरु दी बाणी पर विश्वास नहीं। नवधा भक्ति दे विच पंजवीं भक्ति ऐ, भगवान आखदे कि मेरे नाम दे उप्पर जो गुरु कोला दात मिली, मंत्र जाप मम दृढ़ विश्वासा, कि पंचम भजन सो वेद प्रकाशा। कि मंत्र जाप मम दृढ़ विश्वासा, पंचम भजन सो वेद प्रकाशा। पंजमी भक्ति है कि मेरे नाम दे उप्पर भरोसा रक्खो, गुरु दी बाणी दे उप्पर भरोसा रक्खो। ते बिल्ली रस्ता कट्टी जा, खाली टोकरा, निच्छ बज्जी जा, इ'नें गल्लें उप्पर नेईं, मेरे नाम दे उप्पर विश्वास रक्खो। धागे तबीते दे उप्पर नेईं। एह् नेईं कि कोई संत मिगी फल पाई जा मेरी झोली। केईं ते इस्सै वास्ते संतें दे कन्नै कन्नै चलदे न, बाबा जी कोई भबूती देई ओड़ो, कोई धागा देई ओड़ो, तबीत देई ओड़ो, मेरे सिर दे उप्पर हत्थ फेरी ओड़ो। संत दे कोले पावर जेह्ड़ी आई दी ऐ, शक्ति जेह्ड़ी आई दी ऐ सिर दे उप्पर हत्थ फेरने आह्ली, एह् नाम दे कन्नै किते मिली? संत नाम जपदे न, ते अस नेईं जपी सकदे। आपे नाम जपो, उस पावर गी, उस एनर्जी गी तुस बी अपने अंदर लेआओ कि अस अपने सिर दे उप्पर आपे हत्थ फेरचै ते अपना कल्याण करी लैचै। कुसै दे अग्गें सानूं भीख मंगने दी, झोली अड्डने दी जरूरत गै नेईं। अपना कल्याण अस आपे क्यों नेईं करचै? सो मंत्र जाप मम दृढ़ विश्वासा, पंचम भजन सो वेद प्रकाशा। नाम दे उप्पर भरोसा करो, नाम जप करो, सुमिरन करो। जीवन दे विच सादगी होवे, सरलता होवे। और कथा दा उद्देश्य, 7 दिन परीक्षित ने कथा सुनी, 7वें दिन आखेआ कि महाराज जी, एह् ज्ञान तुसें जो मिगी दित्ता ऐ। सुखदेव आखदे न कि परीक्षित, जिन्नी देर इत्थै बैठा रौह्गा ना, तक्षक दी इन्नी मजाल नेईं, इन्नी जुर्रत नेईं कि ओह् इत्थै आइयै तुगी डंग मारे। जदूं तकर बैठा रौह्गा, तक्षक इद्धर आई नेईं सकदा। पर मेरे जंदे गै तक्षक ने आना ऐ, तेरी मौत होई जानी। परीक्षित आखदे न कि महाराज जी, 7 दिन जो तुसें ज्ञान दित्ता ना, एह् विचारें दा जो दान कीता ऐ, इस ज्ञान दे कन्नै मैं एह् समझी गेदा आं कि मरने आह्ला एह् शरीर ऐ, मैं नेईं। गड्डी मिली ऐ मिगी, मैं गड्डी नेईं आं। वस्त्र मिलेआ ऐ मिगी, मैं वस्त्र नेईं आं। शरीर मिलेआ ऐ मिगी, मैं शरीर नेईं आं। मरने आह्ला शरीर ऐ, मिटने आह्ला शरीर ऐ, मेरी मौत नेईं होनी। मेरी मौत नेईं होनी। मेरे सामने सामने इस शरीर दा बचपन मरी गेआ। मेरे सामने सामने इस शरीर दी जवानी चली गई, जवानी दी मौत होई गई। और मेरे सामने सामने इस बुढ़ापे दी भी मौत होई जानी ऐ, पर मेरी मौत, मेरी मौत नेईं होई सकदी। मैं मरने आह्ला नेईं। ईश्वर अंश जीव अविनाशी। मैं ते उस अविनाशी दा अंश आं। मैं ते परमात्मा दा अंश आं। अगर परमात्मा दी मौत नेईं होंदी ते मेरी भी नेईं होई सकदी, और अगर परमात्मा दी मौत होग ते उस दिन मेरी भी मौत होई। मैं मरने आह्ला नेईं। अहं ब्रह्म परं धाम, ब्रह्माहं परमं पदम्। मैं तो ब्रह्म का अंश हूँ, मैं मिटने वाला नहीं। ज्ञानी इस गल्ल गी ज्ञान कन्नै समझदा ऐ और प्रेमी प्रेम दे कन्नै समझदा ऐ। संसार दी इक साधारण जेही प्रेमिका, ओह् हीर अपने रांझे आस्तै आखदी ऐ कि रांझे दा ध्यान करदे करदे, चिंतन करदे करदे, रांझा रांझा करदी नी मैं आपे रांझा होई, सद्दो नी मैनू धीदो रांझा, हीर ना आखो कोई। कि रांझे दा ध्यान करदे करदे, करदे करदे, करदे मैं रांझा गै होई गेदी, हुन मिगी हीर नी आखो। भगत अपने इष्ट, अपने आराध्य दा चिंतन करदे करदे, करदे करदे, करदे करदे, शिवोहम, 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 मैं ही शिव हूँ। कृष्ण चिंतन करदे करदे, मैं ही कृष्ण हूँ। मीये मां भगवती आं, मेरे विच ते ओह्दे विच कोई अंतर नहीं। गुरु महाराज दी आरती विच अस गाने आं कि दया से जिनकी द्वैत दूर हो, जिनकी कृपा से ये द्वैतपना, दोपना मिटता है कि उसमें और मुझ में कोई अंतर है। अरे, तुझ में और उसमें कोई अंतर नहीं है, तू भी वही है, मैं भी वही हूँ। तत्त्वमसि, अहं ब्रह्मास्मि, अहं ब्रह्मास्मि, अहं ब्रह्मास्मि। ब्रज दी इक गोपी अपनी अक्ख दे उप्पर हत्थ फेरे, अपनी अक्ख दे उप्पर हत्थ फेरे, और दूसरी गोपी आखे कि सखी, दिक्ख ते सही, कृष्ण दी अक्ख किन्नी सोहनी। हत्थ अपनी अक्ख दे उप्पर फेरे और आखे कि सखी, दिक्ख ते सही, कृष्ण दी अक्ख किन्नी सोहनी है। और दूई गोपी आखन लगी कि सखी, हाथ अपनी आंख पर फेर रही है और कह रही है कि कृष्ण की आंख कितनी सुंदर है। वो गोपी आखन लगी कि सखी, नहीं, ये अक्ख कृष्ण दी है। कि देखत ही उन और सखी, वो आन बसे इन माही। अब ये अखियां श्याम की, सखी अब ये हमारी नाही। जब से उन्हें देखा, वो इनमें आकर बैठ गए हैं। अब ये आंखें कृष्ण की ही हो चुकी हैं, अब ये आंखें मेरी नहीं है, अब ये कृष्ण की ही है। तो ज्ञानी ज्ञान दे कन्नै और भगत प्रेम दे कन्नै, भक्ति दे कन्नै आखदा ऐ कि मेरे विच और तेरे विच कोई अंतर नहीं है। कि इन्हां अखियां च मोहन बसा रखेआ ऐ, इन्हां अखियां च मोहन बसा रखेआ ऐ, इन्हां अखियां च मोहन, इन्हां गीना मैं मुंदरी चढ़ा रखेआ ऐ, इन्हां गीना मैं मुंदरी चढ़ा, इन्हां अखियां च मोहन बसा रखेआ ऐ, इन्हां अखियां च, इन्हां अखियां च मोहन बसा रखेआ ऐ, इन्हां अखियां च मोहन बसा रखेआ ऐ। बोलिए बांके बिहारी लाल की। छवि सांवरे दी रहां तकदी हरदम। छवि सांवरे दी रहां तकदी हरदम। छवि सांवरे दी रहां तकदी हरदम। नी मैं दिल दे कमल च बिठा रखेआ ऐ। इन्हां गीना मैं मुंदरी चढ़ा रखेआ ऐ। इन्हां अखियां च मोहन बसा रखेआ ऐ, इन्हां अखियां च मोहन बसा रखेआ ऐ। जमाने दी इसनू नजर लग ना जावे। तुस गाओ हां पिच्छे पिच्छे। ते मेरी आदत नहीं खाली म्यूजिक के बच्चे पिच्छे पिच्छे गांदे हो ते अच्छा लगदा है। और वैसे भी साढ़े जम्मू वाले बड़े सुरीले ने, पंजाब वाले गी पता लगना चाहिए। जमाने दी इसनू नजर लग ना जावे। जमाने दी इसनू नजर लग ना जावे। ओ ताइयों गोरे नू काला बना रखेआ ऐ। इन्हां गीना मैं मुंदरी चढ़ा रखेआ ऐ। इन्हां अखियां च मोहन बसा रखेआ ऐ। इन्हां अखियां च मोहन बसा रखेआ।